जय हेउ आमर जो भाविनीपुर ग्राम आसी आम 10टा बेलू आरंभ कर 10टा बेलू बंद करे कौन बापा नाकुर किए जन्म होती नहीं नाकुर जन्म होती देखीचु नाकु हाँ नाक बेले स्वर्ग स्वर्गर जन्म होती ए नाकुर जन्म होती हाँ नाकुर जन्म होती तो नाकु नाकु अर्थ नाकु हाँ नाकु नाकु जन्म चाहिए शुणु पंडित जन हे देई मन कर्ण नाकुरु जन्म मात्र को जाइति हरिण नाकुरु मात्र को बंधु जाइति जन्म ताहार नाम गति कदे हुअन्तु आपण इरा रही रही पांतिया माटे गोटे दे देछि नै हां ना करू जन्म किए ना को हां हाँ जय दिन सत्यवती नावगटिक धरी गंगा नदी कूले थिले थिबा समय से दिन पराशर मुनि जाई पहुंची गले कहले जे नहीं मारका बेले इमदी हे गला इमदी हे थंदा बोले हेंदा ये तो कहउती बुझना क्या हां नाकु नाकुरु नहीं नाकु नाकु आजा हेले नाकु चलू हबनी बा हेले ना करू के जन्म जय रे बापा रहिलु रहिलु पांतिया माटा गोटे दे दिल नहीं कौन आज्ञा कौन कहउछन कोन तो ना करू जन्म होइछ हां से लोकटा किए के हस्ती नहीं आज्ञा हस्ती सुंड मध्यरु जन्म होइछ जने जन्म होइछ हबनी हबनी जदि से विषय रे न पाइब मन कुरंतो अरे केड़े सुंदर प्रसन्न जे देलो बंधीन अरे ना कुरु किए होइछि जन्म जदि न पंचानन गणेश को देले मारिन आज्ञा सेही देखे मोर मोर नहीं तो आजे हाँ आउ क्यों परिवार देव बताई अरे केते बारंबार बाप करूछु चिंता सते बारू मंद्या माता करूछु एका हाँ अरे ना को बापो ना को किए जन्म हेब मही मंडल मारिब गोटाई समस्तन को दिल ये कथा जदि मनरा पाइब तोरू हाँ कहबू केते नाम पुणी तांकर अरे जदि न जे सीता होइला जन्म अरे जन्म हेबारु मंजू सारे देले नहीं ठीक अरे जते बेले मंजू से मध्यरे देइना अरे गंगा नदी मध्यरे से देले छाड़ीन आज्ञा लांगुड़ धरुचंती आपण किया छाड़ुच सेही देखे गले मोर नबेले चित जदि से दिगे मन नाही रे मनंदन सीतया कथा एबे मास्टर देले पूर्ण झियो पिला नहीं आज्ञा पुओ पिला मुई तो पुओ पिला किए जा तो होइछि देव कहि अरे जो दिन रे कहूछि सुन डेरी श्रवण हैरे शिवंक नंदन जलंधर पूर्ण आज्ञा राक्षस नु होई सुनो मो पिला दन सेही देखे मोर पुणी न बोले चित अरे नाहकु बोइले हेला मात्र स्वर्ग पूरा आज्ञा सेही देखे मोर पुणी अरे स्वर्गरु दे अरे स्वर्गरु मपसरी नासी चंती देख आज्ञा सेही देखे मोर पुणी न बोले चित नागु बोइले अरे अग्नि होइला आज्ञा सेही अग्नि ठारे विमन नहीं परा नागु बोइले जल कुजे लखिला
ହଇଲା ଆଜ୍ଞା ଜଳ ଠାରେ ମନ ମୋର ନାହିଁ ତ ଏକା ନାକୁ ବୋଇଲେ ଯେ ପୃଥିବୀ ହଇଲା ଆଜ୍ଞା ପୃଥିବୀରୁ କିଏ ଜନ୍ମ କରିବ ପରା ଏ ମଧୁ କଇଠବରେ ଦାତ ଗଲେ ହୋଇ କହିଯାଆନ୍ତୁ ଜଳନ୍ଧର ଥିଲା ରେ ପୃଥିବୀ ଅଟାଇ ଆଜ୍ଞା ଜଳନ୍ଧର କହିଲେ ମନ ବଳେ ଚିତ ଆରେ ଶୁଣ ରେ ଭାଇ ଡେରି ନ ମନ କରଣ ଆରେ ପୃଥିବୀରେ କିଏ ଜନ୍ମ ଯାଇଛି ହଇନ ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ବାବୁରେ କୁ ଅର୍ଥ ପୃଥିବୀ ଆଜ୍ଞା ବସୁନ୍ଧରା କ୍ଷିତି କୁ ମେଦିନୀ ମେଦିନୀ ମହି ହଁ ଆରେ ନା ଏଥର ନା ଅର୍ଥ କହିଲେ କୁହନ୍ତୁ କୁ ବୋଲେ ପୃଥିବୀ ହେଲା ତାପରେ କু ଅର୍ଥ ପୃଥିବୀ ହଁ ପୃଥିବୀରୁ ପ୍ରଥମରେ ଜନ୍ମ ହେଲେ ସୀତା ସୀତା ହେଲା ଶୁଣ କହୁଛି କେତୁଡ଼ିଏ କହୁଛି ଗୋଟେ କଣ କାଉଳା କାହିଁକି କୁ ଅର୍ଥ ପୃଥିବୀ ପୃଥିବୀରୁ କିଏ କିଏ ଜନ୍ମ ହେଇଛନ୍ତି କାଉଳା କାହିଁକି ଆରେ ଆମ ଗାଁ କଥା ତୁ ତ ଆମ ଗାଁ ପିଲାଟା ଆଉ ତୋର ଅସୁବିଧା କ'ଣ ଅଛି କଣ ଏଇଟା ଗୋଟେ କଣ ମୁଁ କହିଥିଲି ପୁରା ଶୁଣନ୍ତୁ ନାକୁରୁ କିଏ ଜନ୍ମ ହୋଇଛି ନା ଆରେ ଯଦିନ ଯେ ଜାନକୀ ମାତ୍ର ବସିଛନ୍ତି ହଁ ନୟନରୁ ତରା ତାରଣୀ ଜନ୍ମ ହୋଇଛନ୍ତି କୁ ଅର୍ଥ ପୃଥିବୀ ପୃଥିବୀରୁ ହିଁ ଜନ୍ମ ହବ ବୋଲି ସେ କହୁଛି ପୃଥିବୀରେ ଜନ୍ମ ହେଲେ ମା ଜାନକୀ ଜାନ କି ହଁ ପୃଥିବୀରୁ ଆଉ କିଏ କିଏ ଜନ୍ମ ହେଇଛନ୍ତି ସେ କଥାଟା ସେ ପଚାରୁଛି ଆହୁରି ପୃଥିବୀରେ ଜନ୍ମ ହୋଇଛନ୍ତି ମଞ୍ଜୁଷାରେ ଜନ୍ମ ହୋଇଛି କିଏ ହସ୍ତିନାପୁରର କର୍ଣ୍ଣ କର୍ଣ୍ଣ ନାଇଁ ସିଆଡ଼େ ଯିବ ସିଆଡ଼େ ଜୀବନ ହଉ ଆରେ ପୃଥିବୀରେ କିଏ ମାତ୍ର ଜନ୍ମ ହୋଇନଛି ପଦ ପଦ କରି ମାତ୍ର କହି ନ ଯିବାଟି ନାହାକୁ ବହିଲେ ମାତ୍ର କାହାକୁ କହନ୍ତି এই প্রসন্ন গটিক মাত্র যে পড়িছি হেলে ହଁ না করু ইয়ে হচ্ছে অমর কোষ পাঠ ହଁ অমর কোষর না কো বলি কোন জনকর না আছে ଆର କିଛି ଶବ୍ଦ ନାହିଁ ହଁ କୁରୁ କିଏ ଜନ୍ମ ହେଇଛନ୍ତି କୁ ଅର୍ଥ ପୃଥିବୀ କୁ ବସୁଧା ବସୁନ୍ଧରା ମେଦିନୀରେ ମହି ହଁ ନା ସାଙ୍ଗେ ତୋର କୁରୁ ଜନ୍ମ ହେଇଥିବା ପିଲାଟିର ନାଁ କୁହ ବୋଲି ସେ କହୁଛନ୍ତି ହେଲେ ରାମାୟଣର ଅଛି ହଁ। ରାମାୟଣରୁ କୁହନ୍ତୁ ମୋର ମନ ପଡ଼ିବ ହେଲା ଏଥର କର୍ଣ୍ଣ কর্ণ নাই করে দেবে କର୍ଣ୍ଣ না গুরু জন্ম হয়েছি যদিন বেঙ্গবতী কন্যা ନାଇଁ ଆଜ୍ଞା ସିଆଡ଼େ କାହିଁ ଗଲେ হ্যাঁ অঙ্গদ জন্ম হয়েছি অঙ্গরু সব দেখিবা আরে রামায়ণ মধ্যরু রয়েছি প্রসন্ন আরে না গুরু কিয়ে যে হয়েছি জন্ম আরে কেড়ে সুন্দর প্রসন্ন দেল বান্ধিন আরে পুরুষ পিলা মাত্র হয়েছি জন্ম আরে শিব পার্বতী ক্রীড়া করন্তি তাঙ্কর বীজকু পবন নিয়ন্তি আরে যেতেবেলে পবন উড়াইন নেলা আরে অঞ্জনা হস্তরে নেই করি ন দেলা হব 12 বর্ষ অনু গর্ভে রহিন তারপরে জন্ম যে যাইছি হইন নাই সেটা মধ্যে মুন্ড নাড় দেলে হ্যাঁ হেলে না গুরু কিଏ জন্ম হয়েছি ଆଜ୍ଞା କୋଉ କହିଲେ ଆପଣ ପୃଥିବୀ ପୃଥିବୀ ହେଲା ନାଡା କି କହୁନାହାନ୍ତି ନାଡା କି କହୁନାହାନ୍ତି ନାଡା ଆମେ କୃଷ୍ଣଟା ପଢୁଛେ ନା ପୃଥିବୀ ଆପଣ କହିଲେ ହଁ ହଁ ଏବେ ନାଡା କୁହନ୍ତୁ ନା କୁ ହେଲା ପୃଥିବୀ ନାଟା କ'ଣ ନାଇଁ ତାଠାରୁ ଗୋଟେ ପୁଅ ଜନ୍ମ ହେଇଛି ପୁଅ ତ ହେଲେ ହଉ ଦେଖିବା ପୁଅ କିଏ ଜନ୍ମ ହେଇଛି ଶୁଣନ୍ତୁ ପଣ୍ଡିତ ହେ ଡେରି ଶ୍ରବଣ ଆରେ ପୁଅ ଗଟିକ ମାତ୍ର ହୋଇଛି ଜନ୍ମ ଆରେ ନାକୁ ବହିଲେ ହେଲା ମାତ୍ର ଗୋଟେ ଲଙ୍କା ଭୁବନରେ କିଏ ହୋଇଛି ଜନ୍ମ
যদি সে কথারে ন পাইব মন আরে জনক ঘরে জানকী হইছি জন্ম পৃথিবী হ্যাঁ ঝিওটা জন্ম হয়েছে নার হ্যাঁ ହେଲେ ନା ବୋଇଲେ ମହାଭାରତ ଦେଖିଥିଲେ ଏଇ ଯେନ୍ତା ନୌକା ରାମାୟଣ ନାଇଁ ନା ବୋଇଲେ ନୌକା ନାହିଁ ନା ବୋଇଲେ ଜଳ ନା ବୋଇଲେ ଅଗ୍ନି ନା ବୋଇଲେ ବନସ୍ତ ହେଲେ ଶୁଣନ୍ତୁ ପଣ୍ଡିତ ହେ ଡେରି ନ ସୃତି না বহিলে পৃথিবী মাত্র কহিছি যশু রত্নাকর বলি যাহাঙ্ক নাম মনুষ্য মারি পাপ সে দেলা করিণ সেইপটে ব্রহ্মাদেব মাত্র যাউଥିଲେ হানিবা পাই মাত্র যা চিন্তা কলে সেই দিন যে ব্রহ্মাদেব দেলে বুঝাই পাপ কি ধর্ম বেলি পচার মাত্র যে যাই পাপ কর্ম চতুরতা কর কলা তাপরে মরা মরা সুমরি পৃথিবীরে বসিলা যেতেবেলে পৃথিবী পৃষ্ঠরে বসিণ ওই হুঙ্কা গটি কষে গলা হইণ আরে মরা মরা ডাকি ডাকি রাম রাম হেলা ওই হুঙ্কারে মাত্র পালটি গলা আজ্ঞা ধন্য না কু বইলে আরে কু বইলে পৃথিবী সে গলা হইণ না কু জন্ম না কু বইলে বিলা দেলে কহিণ ধন্য ধন্য तुम्हारी प्रसन्न ना कु कइले हुई हुंका से गला हइण सरिला प्रश्न एबे बाणी रे आम्हर भाई रे बंद करिबा दे नाट एही स्थान गिर